एटा कौन ए कौन धबधब हेलाणी देखिलु ए देखिलु देखिलु कौन धबधब हेलाणी ए कौन धबधब हेलाणी देखिलु कौन एटा ए कौन मामा मामा एटा कौन मुंडे टिके लगेदेलु मुंडे टिके लगेदेलु मुंडे टिके लगेदेलु सेटा लगेदे मुंडे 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 लगे ए काढ़ी फोपाड़ दउछे देख ता फोपाड़ी साइलाणी सेटा को नगेदे मुंडे मुंडे टिके लगेदे मुंडे लगेदे ए बढ़िया देखा होउछ लो मो झिया एटा कौन एटा कौन झिया झिया सेटा कौन लगे मुंडे रे कौन लगे सिंह सेटा झिया झियाटा तो सिंह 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 आस एटा मुंडे लगे गया मुंडे लगे दिया मुंडे हाँ मुंडे लगे दिया बाबा बाबा एटा मुंडे लगे दिया झिया जी सेटा मुंडे लगे दिया मुंडे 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 लगे दिया ये पड़गला नेस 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 तक नेस जा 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 नेस धबधब हेलाणी सेटा ये कौन धबधब होउची देखि आइलु